बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरा नाम डॉक्टर सैयद मोहम्मद महबूबुल हसन बुखारी है और मैं जामिया कराची में शोबा फ़लसफ़ा के अंदर असिस्टेंट प्रोफ़ेसर हूँ। इससे पहले मैंने जामिया अलीमिया इस्लामिया से इस्लामिक थियोलॉजी में ग्रेजुएशन किया, जिसे उर्फ़ आम में हम आलिम की डिग्री कहते हैं। तो इसे हम कहते हैं कि इस्लामिक थियोलॉजी में ग्रेजुएशन किया। तो इस्लामिक थियोलॉजी में ग्रेजुएशन करने के बाद रेगुलर मैंने मास्टर्स किया, जिसमें मुझे गोल्ड मेडल मिला फ़िलासफ़ी के अंदर, और फिर इसी तरह पीएचडी मुकम्मल की फ़लसफ़े के अंदर, वेस्टर्न फ़िलासफ़ी के अंदर। और उसके बाद कम व बेश कोई 10-11 साल से तहकीक से वाबस्ता हूँ। इस पूरे बैकग्राउंड को बताने का एक ही मकसद है, और वो ये है कि अभी मैं चंद बातें सिटी ऑफ नॉलेज के हवाले से करूँगा। सिटी ऑफ नॉलेज एक ऐसा इदारा है जो कि एक वैक्यूम को फ़िल करने के लिए बनाया गया है, और गुज़िश्ता 5 सालों से बहुत कामयाबी से ये काम कर रहा है, यानी वैक्यूम को फ़िल करना। वैक्यूम क्या है? वैक्यूम ये है कि हमारे यहाँ आम तौर से ये बात होती थी कि दीनी मदारिस, दीनी जो दरसगाहें हैं या जो दीनी लोग हैं, वो बुनियादी तौर पर एक ही तरह की गुफ्तगू करते हैं। उन्हें दुनिया व माफ़ीहा का इल्म नहीं है, और उनके पास कोई ब्रिज मेकिंग टूल्स नहीं हैं जिससे उन्हें इस बात का इल्म हो और वो अपने इल्म को इंटीग्रेट कर सके मॉडर्न वर्ल्ड के साथ। उर्फ़ आम में या आसान अल्फाज में वो अच्छी तरह अपने आप को कैरी नहीं कर सकते हैं, दीन का पैगाम नहीं पहुंचा सकते हैं जैसा कि दीन का तकाज़ा है, और इसी तरह दुनिया की असरार व रुमूज़ को सामने रखते हुए, दुनिया के उतार चढ़ाव को सामने रखते हुए, दुनिया की तरक्की पसंद जो मूवमेंट है इसको सामने रखते हुए, तो ये एतराज़ होता था। इस वैक्यूम को फ़िल करने के लिए सिटी ऑफ नॉलेज एक 5 साल में उसने ये साबित किया है कि वो इस वैक्यूम को न सिर्फ फ़िल करने की अहलियत रखता है, बल्कि उसने गुज़िश्ता 5 सालों में इसमें बहुत कंट्रीब्यूट किया है। ये एक सबसे अहम बात है सिटी ऑफ नॉलेज की। तो सिटी ऑफ नॉलेज का तारुफ़ जब हम जानने की कोशिश करते हैं, तो ये बुनियादी तौर पर मैं आज उन्हीं से महफ़ गुफ्तगू हूँ कि सिटी ऑफ नॉलेज क्या है, जो कि मुस्तक़बिल के विज़न को सामने रखते हुए, हाल के हालात को सामने रखते हुए मुस्तक़बिल को हम एड्रेस कर रहे हैं। और वो क्या है? वैक्यूम को फ़िल करना, या दो दुनियाओं को, यानी दीनी और दुनियावी तालीम को ब्रिज करना। और ये काम स्कूल की सतह पर नहीं है, ये काम कॉलेज की सतह पे नहीं है, ये काम यूनिवर्सिटी में पोस्ट ग्रेजुएशन से बढ़कर स्कॉलरली सतह पर है। इस बात को आपने बखूबी समझना है कि आम तौर से हमारे यहाँ ये बात कही जाती है, और वो काम स्कूल की सतह पे कर रहे होते हैं, अंडर मैट्रिक, इंटरमीडिएट। तो हमारे यहाँ तालिबे इल्म अक्सर आते हैं, वो नॉर्मली ग्रेजुएशन के अंदर या तो पढ़ रहे होते हैं या ग्रेजुएट्स होते हैं, पोस्ट ग्रेजुएशन में काम कर रहे होते हैं। और जो स्कॉलर्स इस इदारे से वाबस्ता हैं, या यहाँ पर जब लेक्चर्स दिए जाते हैं, या जब सिविलाइजेशनल डायलॉग होता है, तो स्कॉलर्स आते हैं। इसकी एक रीसेंट मिसाल अगर मैं दूं, तो आप भी देखिएगा कि वेस्ट से, जर्मनी से हमारे यहाँ डॉक्टर जमाल मलिक यहाँ तशरीफ़ लाए, जो कि साउथ एशिया में इस्लाम पर एक एक्सपर्ट हैं, और उन्होंने अपनी पूरी ज़िंदगी वक्फ़ की है कि मग़रिब में इस्लाम को कैसे देखा जा रहा है और किस तरह हम ब्रिज कर सकते हैं इस्लाम को वेस्ट के साथ। इसी तरह भी हाल ही में हमारे यहाँ शेख ईद अल मंसूर तशरीफ़ लाए। आप क्लासिकी स्कॉलर हैं, और सिर्फ़ स्कॉलर नहीं हैं बल्कि माशाल्लाह बहुत मुहक्किक हैं, हदीस आपका शोबा ख़ास है। तो आप देखिए कि रिवायती और जदीद तालीम का हसीन इम्तिज़ाज, और उसकी सतह भी स्कॉलरली है। ये काम गुज़िश्ता 5 सालों में हुआ है। इसकी मैंने 2 रीसेंट एग्ज़ाम्पल्स आपके सामने पेश की हैं। इसके साथ साथ एक और बहुत अहम बात वो ये है कि हमारे यहाँ मदारिस में आलिम का कोर्स होता है। हर मदरसे में मुख्तलिफ़ अंदाज में होता है।
کہیں پر 1 سال کا ہوتا ہے، کہیں پر 2 سال کا ہوتا ہے، کہیں پر 5 سال کا ہوتا ہے۔ اس کے بعد پھر تخصص کروایا جاتا ہے، اور وہ تخصص اسپیشلائزیشن یعنی فقہ کے اندر ہوتا ہے، اور دیگر یعنی قرآن اور حدیث وغیرہ کے اندر بھی ہوتا ہے، بعض آج کل سیرت کے اندر بھی کروایا جا رہا ہے تخصص۔ تو سٹی آف نالج نے ایک بہت ہی پریکٹیکل تخصص فی الفقہ کا آغاز نہ صرف کیا، بلکہ 2 بیچز ہمارے یہاں سے فارغ التحصیل ہو چکے ہیں۔ اسپیشیلٹی کیا ہے؟ اسپیشیلٹی یہ ہے کہ ایک تو وہ متون جو کہ عام طور سے 2 سال کے مدارس میں پڑھائے جا رہے تھے، ایک وہ یہاں پر کور کروائے جاتے ہیں بہت ہی مستند اساتذہ کے ذریعے سے، بلکہ اس کے ساتھ ساتھ اس تخصص فی الفقہ کو کیسے انٹیگریٹ کرنا ہے پاکستان کے کانسٹیٹیوشن کے ساتھ، پاکستان میں لیجسلیشن کے ساتھ، پاکستان میں بنائے ہوئے قوانین کے ساتھ، یا مستقبل میں جو ویکیوم ہے اس میں جو دینی مدارس کے فقہا ہیں جو کہ ٹرین ہو رہے ہیں یا ان کی ٹریننگ کے سیشن سے گزر رہے ہیں، وہ کس طرح پروپوز کر سکتے ہیں اور پالیسی سازی میں اور پارٹیسپیٹ کر سکتے ہیں پاکستان کے مستقبل کے اندر تعمیری کردار ادا کرتے ہو۔ یہ اس انداز میں یہاں پر ایک بہت ہی عمدہ کام ہو رہا ہے تخصص فی الفقہ میں۔ تو یہ محض میسیو یا مشروم پروڈکشن نہیں ہو رہی کہ یہاں پر فقہا اور مفتیان اعظام کو یعنی پروڈیوس کیا جا رہا ہے، بلکہ یہ ویل انٹیگریٹڈ ہے۔ اور پھر ایکسپوجر بہت اہم ہوتا ہے، آپ جانتے ہیں، واقف ہیں دنیا میں کس طرح کس انداز میں پریکٹیکل اور ہینڈز آن ایکسپیرینس کے بغیر آپ کچھ نہیں کر سکتے۔ سٹی آف نالج نے گزشتہ 5 سالوں میں مختلف سطحوں کے اوپر اس بات کو میک شور کیا ہے کہ یہاں پر محض نظری انداز میں ہی کام نہ کیا جائے، بلکہ عملی انداز میں پریکٹیکلی لوگوں کو اور اسٹوڈنٹس کو ایکسپوز کیا جائے ملٹیپل انوائرمنٹ کے سامنے، اور پھر اس کے اندر ان کو مواقع فراہم کیے جائیں کہ وہ کس انداز میں کام کر سکتے ہیں۔ تو میری نظر میں جو میں نے بیک گراؤنڈ آپ سے شیئر کیا، تو اس میں یہ تھا کہ میرا گریجویشن اسلامک تھیولوجی کے اندر ہے، اسلامک سینٹر علیمیہ اسلامک سینٹر سے، کراچی سے، کراچی یونیورسٹی سے فلسفی میں میرا ریگولر ماسٹر ہے جس میں مجھے گولڈ میڈل ملا۔ میں نے ریسرچ کی ایک فرینچ فلسفر کے اوپر جو کہ ویسٹرن ہے، ژیل ڈیلوز، فرینچ۔ اس کے بعد تقریباً 10 سال کا تجربہ ہے جس میں انٹرنیشنل پبلیکیشنز ہیں، اور ان پبلیکیشنز میں راؤٹلیج پبلشر ہے جس نے میری تحقیق چھاپی ہے، اس کے ساتھ ساتھ ایڈیلیڈ یونیورسٹی پریس آسٹریلیا ہے، وہاں سے تحقیق چھپی ہے۔ ابھی ریسنٹلی ہم نے ایک پروجیکٹ مکمل کیا ہے ٹیکنیکل یونیورسٹی میونخ جرمنی سے۔ تو یہ آدمی آپ کو یہ بتا رہا ہے کہ کس سطح کا کام ہے۔ تو اگر آپ حقیقی معنوں میں ایک اچھے ادارے کو تلاش کر رہے ہیں جہاں آپ کی اولاد، بچہ یا بچی حقیقی معنوں میں اسلام کی ایک ایسی انٹیگریٹڈ انڈرسٹینڈنگ حاصل کرنا چاہتا ہے، اسے چاہیے کہ وہ اس ادارے کے ساتھ جڑے، دیکھے یہاں کا سلیبس، یہاں پہ آ کے وزٹ کرے اور اس سفر میں ہمارا ساتھ ہو۔ بہت شکریہ۔